बहन, ए बहन, बड़ा तेज भूख लागल बारे, जल्दी से खाना निकाल दे। हाँ? तू ओइजा? तेजा के बा? तुम्हार बाप आई रे माई। अरे का हो गई राजा? का हो गई हमरे राजा बेटा के? क्या हो गई? तोहरा कमी रहे बस। का खा के पैदा कर ले रहलू एकरा के? हैं? बोले तो ऐसे बानी जैसे एकरा के हम अकेले पैदा कैले बानी। मना कैले रही ना, जब भी पेट में रहे तो मना कैले रही ना कि ढेर सिनेमा मत देखा। ला पैदा हो गई सिनेमा, नौटंकी। अब जॉन बा सामने बा, सुधार ली ना। हमरा के बोले के का फायदा बा? का भैया तोहरा के ये सब ठीक लागेला? काहे बाबूजी के सतावेला? हम कहाँ कुछ करेली कि झूठ मूठ के इतना प्रेशर लेवेले। अरे तनी मौज मस्ती करे में का जाला। अच्छा हम झूठ मूठ प्रेशर ले रहल बानी, ते अपना जिंदगी की सीरियस कब लेबे? आगे चल के का करबे? कुछ प्लान बात और करे के का बा बाबूजी? यथा नामे तथा गुण, राजयोग बा हमरा हाथे में, राजयोग। देख समझा रहल बानी अच्छे से, हैं? पिछवाड़े से प्याज मत काट, नहीं तो पाछे हल्दी भी ना लगी बेटा। अरे शुभ शुभ बोली, हमरे बेटवा के तर राजकुमारी मिली, राजकुमारी। कटहर मिली, राजकुमारी मिली। बेटा अब इन मुंह से बात कर रहल बानी, बाद में हमार जुत्ता बात करी, समझ जो। और सुना, समझावा अपने दुलरुआ के। मतारी बेटा नौटंकी। अब तू काहे खड़ी बाड़ू? जा, राजा की भूख लगल बा, ओकरे खातिर खाना निकाल द। अरे कहाँ भागत आरू? बिल्कुल बाप पे गइल बा। आव राजा, हम तो के अपने हाथ से खिया। हाँ माई चला।